जम्मू संभाग के जिला कठुआ में पूर्व मंत्री चौधरी लाल सिंह के घर पर छापा मारा गया। साथ ही जम्मू और पठानकोट समेत आठ अलग-अलग जगहों पर ईडी की टीम पहुंची है। ये कार्रवाई आरबी एजुकेशनल ट्रस्ट के खिलाफ पीएमएलए केस में की जा रही है। पूर्व सांसद लाल सिंह की पत्नी एवं ट्रस्ट की चेयरपर्सन कांता अंदोत्रा से जुड़े ठिकानों पर ईडी की छापेमारी हो रही है। साजिश रचकर ट्रस्ट को 329 कनाल लैंड अलॉटमेंट को लेकर छापे मारे गए हैं। सीबीआई ने 12 सितंबर 2020 को इस मामले में एफआईआर दर्ज की थी, जिसके बाद ईडी ने मनी लॉन्ड्रिंग का मामला दर्ज किया है। वहीं चौधरी लाल सिंह के समर्थकों में काफी रोष देखने को मिला। सभी लोगों ने निवास के बाहर जोरदार प्रदर्शन भी किया और केंद्र सरकार की जमकर आलोचना की। देखिए जी, एह् बहुत ही निंदनीय और बहुत ही शर्मनाक इक जेह्ड़ा एह् वाकया ऐ, जेह्ड़ा इस यूटी सरकार दे बिच, और मैं ते आखगा कि एह् यूटी सरकार ने, भाजपा सरकार ने इस्सै करी बनाई भई अस डोगरें दे उप्पर तशद्दुद करी सकिए और डोगरें दे हक उप्पर डाका मारी सकिए। और एह् डोगरें दे हक दे उप्पर इक बड़ा बड्डा डाका ऐ, जेह्ड़ा डोगरें दे आवाज, जेह्ड़ी डोगरें दी आवाज बने दे न, डोगरें दे हक आस्तै लड़ा दे न चौधरी लाल सिंह होर, डोगरा स्वाभिमान संगठन पार्टी दे जेह्ड़े फाउंडर चेयरमैन न, और उ'नेंगी दबाने दी कोशिश कीती जा'रदी। उं'दे आस्तै पैह्ले इ'नें 6 म्हीने सीबीआई लाई रक्खी और उ'नेंगी डराया धमकाया गेआ, लेकिन ओह् डोगरा लीडर न, डरने ते धमकने आह्ले ते है निं हैन ओह्। और हून एह् 2024 दा जेह्ड़ा इलैक्शन आवा दा, ओह्दे आस्तै इ'नेंगी बड़ी इक चिंता सता दी ऐ भाजपा सरकार गी कि अस आने आह्ले जेह्ड़ा इलैक्शन ऐ ओह् अस कि'यां जित्ती सकने आं। पैह्ले ते इ'नें जेह्ड़ा म्यूनिसिपैलिटी दा इलैक्शन हा, लोकल बाडी दा इलैक्शन जेह्ड़ा ऐ, ओह् इ'नें पोस्टपोन कराई ओड़ेआ। पंचैतें दे इलैक्शन एह् पोस्टपोन करा दे, यानी के इलैक्शन कोई निं करा दे। इ'नेंगी अपना शीशा जेह्ड़ा ऐ ओह् लद्दाख दे बिच लुब्भी गेआ। और मैं खासकर सारे डोगरें गी जेह्ड़े जम्मू दे हित आस्तै लड़ना चांह्दे न, उ'नें सारें गी अपील ऐ कि एह् सारे तुस लोग कट्ठे होई जाओ। एह् सारें दे हक उप्पर डाका ऐ, क्योंकि अज्ज इक गी इं'दा इक अंग्रेजें आह्ली पालिसी ऐ, भाजपा सरकार दी अंग्रेजें आह्ली पालिसी ऐ कि इक इक करियै अस सारें गी इ'नेंगी पिच्छें ढांदे जाइए। लेकिन इ'नेंगी पता निं ऐ भई मत्था इ'नें डोगरें कन्नै लाई लेदा हून। एह् डोगरा ओह् डोगरा ऐ जिन्न अपनियां सरहदां जेह्ड़ियां न बाल्टिस्तान, गिलगित तकर और चाइना तकर, जेह्ड़ा चाइना दा इलाका जेह्ड़ा सारा जित्तेआ, ओह् डोगरें जित्ते दा। ओह् इ'नें निं जित्ते दा जेह्ड़े अज्ज एह् सीबीआई और ईडी ला दे न, एह् उ'नें जित्ते दा। अज्ज बी हिस्ट्री, जेह्ड़ी डोगरा हिस्ट्री ऐ, ओह् पढ़ी लैन ते डोगरें दी केह् हिस्ट्री ऐ। उत्थै ओह्दे आस्तै जम्मू दा जेह्ड़ा डोगरा हा, चाहे ओह् हिंदू हा, चाहे मुस्लिम हा, चाहे ईसाई हा, चाहे सिख हा, ओह् सारे जम्मू दी हित आस्तै उ'नें लड़ाई लड़ी और डोगरें दियां जेह्ड़ी डुग्गर प्रदेश दियां सरहदां जेह्ड़ियां ओह् उत्थों तगर पजाइयां। एह् अस आखा ने आं कि इ'नें अज्ज सवेरे सवेरे इत्थै ईडी भेजी दित्ती, जेह्ड़ी एह् इस सैंटर गौरमैंट दा बड़ा इक कृत्य ऐ, बड़ा इक निंदनीय जेह्ड़ा इक वाकया जेह्ड़ा ऐ कि तुसें पैह्लें सीबीआई लाई लेई, हून ईडी, तुस सीबीआई, ईडी तुसें लानी ऐ ते चौधरी साहब ने जेह्ड़े डिपार्टमैंट चलाए दे हे, ओह् चैक्क करो। क्या उत्थै ते निं कोई इ'नें कोई घपला कीते दा? जे उत्थै नेईं घपला कीते दा, लोकें गी पुच्छो, लोक केह् आखदे न, जनता केह् आखदी ऐ भई कैसा डिपार्टमैंट हा? चाहे जिसलै एह् हैल्थ मिनिस्टर हे, चाहे जिसलै एह् फारेस्ट मंत्री हे, चाहे जे एमपी बी रेह् ते कैसे रेह्, लोकें कन्नै मिलदे ऐ हे जां नेईं ऐ हे? जेह्ड़े अज्ज दे एमपी न, ओह् क्या मिला दे न लोकें गी? क्या ओह् दरबार ला दे न? जि'यां चौधरी साहब दरबार लांदे हे, लोकें दा दरबार लांदे हे, इत्थै सारे अफसर इत्थै सददे हे और जि'नें जिंदा बी कोई कम्म होंदा हा, मौके पर उं'दे कम्में दा निपटारा होंदा हा। क्या एह् जेह्ड़े इसलै मौजूदा एमपी न, ते ओह् दरबार ला दे न, लोकें दियां शकैतां सुना दे न? जे नेईं सुना दे, ते जेह्ड़ा बंदा सुना दा ऐ, तुस ओह्दे पर सीबीआई लाई जा दे ओ, तुस ओह्दे उप्पर ईडी लाई जा दे ओ, तुस ओह्दे उप्पर उसी डरा दे ओ, धमका दे ओ। कैंह्? सिर्फ इस करी कि ओह् डोगरें दी आवाज़ बने दे न। और डोगरें दे हक आस्तै जेह्ड़ा इसलै तुस स्हाब लाओ भई नौकरियां, बच्चें दियां नौकरियां जेह्ड़ियां ओह् चली गेइयां। साढ़ियां जगह जमीनां जेह्ड़ियां किसानें दियां जगह जमीनां हियां, ओह् इ'नें उं'दियां गरदौरियां कट्टियै हून खोहा दे उं'दे कोलों, हैं? और कु'नें गी देआ दे? जेह्ड़े बाह्रों लोक आवा दे, उ'नेंगी 5-5 मरले देने दा इ'नें इक प्लान बनाए दा। ओह् 5-5 मरले उ'नें लोकें गी देइयै ते डोगरें दी जेह्ड़ी आइडेंटिटी ऐ, उसी खत्म करने दी इक साजिश जेह्ड़ी ऐ, ओह् एह् रचा दी ऐ। ओह् बार-बार इस करी कि इसलै इं'दी लोकप्रियता जेह्ड़ी ऐ, ओह् बधदी जा दी ऐ। लोकें दे बिच इक अच्छा जेह्ड़ा इं'दा जेह्ड़ा इक विश्वास ऐ, लोकें दे, इ'नें पैह्ले बी काफी अच्छे कम्म कीते दे न, लोकें गी पैह्ले बी विश्वास ऐ, लेकिन हून जेह्ड़ा एह् लोकें दे बिच जा दे न, इक जनसंपर्क अभियान लेइयै लोकें गी घर-घर जाइयै जागरूक करा दे न कि तुस जागो, थुआढ़े बच्चें दियां नौकरियां जा दियां, थुआढ़ी जगह जमीनां जा दियां, थुआढ़ा पढ़ाई, बच्चें दी पढ़ाई जेह्ड़ी ऐ, ओह् इ'नें हून एंट्रेंस रक्खी ओड़े दा। जेह्ड़ा कालेज दे बिच कोई बी बच्चा एडमिशन लैग, उसी पैह्लें एंट्रेंस देना पौग। फिर एंट्रेंस बी इत्थै निं होग, पंजाब च होग, कुतै गुरदासपुर होग, उत्थै बठिंडा होग, कुतै लुधियाना होग, कुतै जलंधर होग। जानि के ओह् इस करी ते बच्चे दाखल नेईं होन ते अस बाह्र दे बच्चे जेह्ड़े न, ओह् इत्थै लेइयै उ'नेंगी एडमिशनां दित्ती जा दियां। उ'नेंगी 45-45% आह्लें गी इत्थै एडमिशन देआ दे, साढ़े आह्ले 70% आह्ले जेह्ड़े न, ओह् दरबदर होआ दे। ओह् लोकें दियां अक्खां जेह्ड़ियां न, एह् खोह्लने आस्तै। देखिए, चौधरी लाल सिंह जी की लोकप्रियता बढ़ रही है, इसी चक्कर में इनको पच नहीं रही है। बार बार, बार बार चौधरी साहब को डराया जा रहा है। बाकी हमारे नेता क्लीन हैं, हमारे नेता पर कोई दाग नहीं है। हमारे नेता की लोकप्रियता सारी स्टेट क्या, पूरा हिंदुस्तान जानता है।